चक में हलंदड़ महर जतोई खूनी तकरार जो जिरगो कयो वियो। हिकु औरत समेत 7 खून साबित थियण ते मजमूई तौर ते 2 करोड़ 20 लख रुपया ॾंड मुक़ररु कयो वियो हुयो। जिरगो सखर में अली गौहर महर ऐं ॿियनि जे सरपेची में थियो। जिरगे दौरान फ़ी खून जी बाहा 25 लख ऐं नारी जे खून जी बाहा 50 लख रुपया मुक़ररु कई वई। जिरगे में जतोई बिरादरी जा महर ते 2 ऐं महर बिरादरी मथां जतोई बिरादरी जा 5 खून साबित थिया। महर ऐं जतोई खूनी तकरार जे जड़ मुग़वी फरीद महर ऐं आमिर महर मोटाणी जे अगवा जी साख वरिती वेंदी। जारी कयल फ़तवा में चयो वियो आहे त मुग़वी जा वारिस हिकु शक हेठि आयल रशीद कुर्सी ज़हीर जतोई ऐं शमन कोश जे ॾानंग मां साख वठंदा। फ़तवा मूजिबि चोरी कंदे भाॻियनि हथां चोर मुओ त उन जो ॾंड साथी भरींदा जॾहिं त भाॻियो आज़ादु हूंदो। ज़मीन नुक़सान जी कमेटी मुक़ररु कई वई जेके बाद में फ़ैसिलो कंदा। महर ऐं जतोई तकरार में हिक ॿिए जो फुर थियल मेहूं ऐं ट्रैक्टर 1 हफ़्ते अंदरि असल मालिकनि हवाले कया वेंदा। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।